सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां पंहिंजे घर में मंदर ज़रूरु ॾिसण चाहींदा आहियूं। जेकॾहिं घर में मंदर हूंदो, असांजी पूॼा पाठ, नेम, ध्यानु, सिमरन सभु कुझु हलंदो। अगरि मंदर न हूंदो, असांजी मनमानी हलंदी। आम तौर असां चवंदा आहियूं, भई मंदर हुजे या भॻवानु किथे कोन्हे। आम लफ़्ज़ कॾहिं कॾहिं सवालु उथंदो आहे, भई कहिड़ी जॻह ते भॻवानु कोन्हे? हो त हर जॻह ते आहे, लेकिन हे ईअं हूंदो आहे जीअं असांजो घर आहे। घर सॼो असांजो आहे, पूरो घर असांजो आहे। ऐं घर में ॾिसंदासीं असांखे छा छा हूंदो आहे। घर में असांखे ड्राइंग रूम बि हूंदो आहे, डाइनिंग बि हूंदो आहे, बेडरूम बि हूंदो आहे, मास्टर बेडरूम में किथे हूंदो आहे, चिल्ड्रन रूम बि हूंदो आहे, किचन बि हूंदो आहे, सहन पधर या गैलरी बि हूंदी आहे, टॉयलेट बि हूंदो आहे। काफ़ी चीज़ूं असांजे घर में हूंदियूं आहिनि, पर घर सॼो असांजो आहे, असांजी मर्ज़ी, असां जंहिंखे जहिड़े नमूने इस्तेमालु करूं, को असांखे रोके थोरे सघंदो आहे। पर ड्राइंग रूम में असां किचन जो कमु करूं, चङो लॻंदो? असांखे सकून ईंदो? किचन में असां बेडरूम जो कमु करूं, छा बहितर लॻंदो? मास्टर बेडरूम खां असां गैलरी जो कमु वठूं ऐं चिल्ड्रन रूम खां गैलरी जो कमु वठूं त पोइ छा थींदो? कोई कमु सिधो थींदो? जेको ॾिसंदो पाण खे किथे सकून ईंदो? घर सॼो असांजो आहे, पूरो असांजो, असांजो सहन आहे। सहन में टॉयलेट करूं, टॉयलेट में कुर्सी विझी करे वेही रहूं, चङो लॻंदो? न असांजो दिमाग़ क़बूल कंदो, न असांजी सोच क़बूल कंदी, न असांखे चङो लॻंदो। जेको ॾिसंदो अञा कुझु जेका असांजे लाइ सोच खणंदो, का उबती खणंदो, चङी कोन खणंदो। पर जेकॾहिं जहिड़ी एरिया जंहिंजी आहे, अगरि उनजो सही इस्तेमालु थींदो, असां पंहिंजो पाण खे बहितर महसूसु कंदासीं, पंहिंजो पाण खे चङो महसूसु कंदासीं। जॾहिं घर सॼो असांजो आहे, जहिड़े नमूने यूज़ कयो, कोई चई थोरे सघंदो आहे कोई बि। बेशक असां घर में अकेला हुजूं, कोई बि न हुजे, सभु ॿाहिरि वियल हुजनि, तॾहिं बि असां कंहिं हिकु खे ॿिए जे लाइ यूज़ कंदो पंहिंजो पाण खे ॾुखियो महसूसु कंदासीं, सही महसूसु न कंदासीं, सकून महसूसु न कंदासीं। घर पूरो असांजो आहे। साॻिए नमूने संसार सॼो उन मालिक जो आहे, उनखां जुदा कुझु आहे ई न। पर जेका उनजे लाइ जॻह आहे, उते असां ईंदासीं त असांजो माइंड क़बूल कंदो। असां उते पहुचण सां ई असां नेम, ध्यानु, सिमरन शुरू करे छॾींदासीं। जेकॾहिं उते असां कोई ग़लति लफ़्ज़ इस्तेमालु कंदासीं, ग़लति कंपनी कंदासीं, ग़लति चीज़ जो इस्तेमालु कंदासीं, कुझु बि कंदासीं, त पंहिंजो पाण खे ई बुरो लॻंदो।